रही है। सूरज साहू, हेलो भाई। मिथलेश कुमार, हेलो भाई। भावना डिवार, हेलो। लाइक करत जाओ, लाइक नहीं करे हो तो आप मन लाइक करो। Good evening. Like करो ना, लाइक नहीं करे हो आप। अक्की कुलदीप, जय श्री राम भाई, लाइक कर जाओ। दीदी, खाना बना चुके हो क्या? हाँ, आज मैं जल्दी खाना बना ले हूँ। 7 बजे बर 3 मिनट बचे रहिस ना, तब मोर खाना बन चुके रहिस हे पूरा। और ना, लेकिन लाइट गुल हो गई, अभी जस्ट लाइट आइस ना, तो फिर लाइट। महेश भाई, हेलो। का लिखे हो? कहाँ चल देव सगा? कहीं नहीं गयो भाई। क्या सब्जी बना दे? का बनाओ? कढ़ी बनाओ, झारा वाले, बेसन के, गारे वाले। भाग जल्दी, भाग। लाइक करत जाओ, लाइक नहीं करो, दो झन के लाइक आहे। एक ठो तो मैं ही लाइक करूँ, आप मन कौन लाइक करो बताओ। मिथलेश भाई लाइक करो, अक्की भाई, सूरज भाई लाइक करो। का हो गया? लाइक करो जल्दी जल्दी। लाइक करो, सब्सक्राइब करो जल्दी जल्दी। मम्मा, ये सबको ले जाना है। का हो? सपाट। संगवारी हो गई। संगवारी हो। राधे राधे। श्री शिवाय। नमस्तुभ्यं। सीताराम। पिंटेक हीरो भाई, का होगी भाई, बताओ। Good evening. लाइक करो, कमेंट करो और नेगेटिव कमेंट मत करो, ठीक? और भातू खिलाना वाला। सोचा थे सब कमेंट करे बर। लाइक सब्सक्राइब कर जाओ आप मन। ते बस करे सो बाकी मन पता नहीं करत है कि नहीं करत। लाइक करो, सब्सक्राइब करो। हमें तेल लगाना। हटा दे। वाला। हैं? तेल, तेल, तेल। एला छान दे रे, एक सुरता इसमें। खाना तो। नहीं देखी लागू कि लागे। पिंटेक भाई का हो गए, गोपाल साहू, सीताराम भाई, का करत हो? नया हो आप मन, लाइक करो, लाइक सब्सक्राइब। कमल प्रसाद साहू, आप कहाँ रहते हो? मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो बताओ? कहाँ जाता जी? लाइक करो, लाइक सब्सक्राइब। वो तो हमरे पारा है। आज खत्म होही। फिनटेक भाई अपन टाइम आउट। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, 60 सेकेंड। 600। बेंदा बनी। महासमुंद से का भाई कमल प्रसाद? सोनू चतुर्वेदी लाइव से चले जा। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। हेलो मैम, नमस्कार, खाना खा लिए? धर्मेंद्र भाई, मैं खाना बनाया हूँ, अभी खाना खाए नहीं, टाइम है अभी खाना खाए बर। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। परी, आप कहाँ से हो दी? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। अपन कहाँ से हो? ड्राइवर को कर देना दीदी। नहीं, कौन सा जिला भाई? राजनांदगांव। अच्छा। बोल क्या कर रहे हैं? बोल क्या कर रहे हैं? ढंग से बात कर। क्या कर रहे हैं? बोल, बात कर। परी, अपन कहाँ चलते? लाइक सब्सक्राइब करो, बाकी झन 51 झन देखत हो। परी नया है, परी। राम, हाँ? ले, तब तक तू देख। मेरे को कमेंट नहीं आया, वहाँ पे बैठ के देख। तेल लगा के का? हाँ, ठीक लगा। कैसे लगा? और दीदी लगा। पी निशा जामुन। रात का पूरा पसीना पसीना हो गई थी। इसका। पापा से बात करती कि नहीं तू? घुमा। लाइक सब्सक्राइब करो, बाकी झन पाँच झन के लाइक बता दे। कमल प्रसाद, पापा। का करथो? अपन काम करथो कि पढ़ाई करथो भाई? पूछ उधर, उधर देखे पूछ। खाना खाए? क्या कर रहे हो? पापा जी, पापा जी बोलता है। Love you. पापा जी बोल, पापा जी बोलता है। जल्दी बोल, जल्दी बोल पापा। ओमकार साहू, हेलो भाई। योगेंद्र भैया, मैं भी आ गया हूँ बहन। Welcome है भाई। हर हर महादेव, गुड इवनिंग। ओमकार साहू। का चीज? रियल इंसान। मैं अपन के कमेंट के जवाब नहीं देना चाहती। जय श्री राम, हर हर महादेव। बाकी झन लाइक करो। योगेंद्र भैया, अपन अभी आए हो, लाइक करो। लाइक के भी ऑप्शन बतातिस ना, मतलब हाँ, कि आप मन लाइक करो, नहीं करो, पता चलतिस हमन। राधे राधे, ओमकार साहू। मामा कहीं भी जान दे, तो नहीं जान दे। कौन ला? तब तो आप मम्मी बुला देगी का? का पता ही, ऊपर मत जाओ, ऊपर मत जाओ। लाइक कर दिया हूँ बहन। हाँ, अभी दिख रही सीधे छह झन के। अब आप मन आए हो ना, ओकर पहले ना पाँच ही बता दे। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। काकर? लाइक सब्सक्राइब करो, पता नहीं ऐसे नहीं। हाँ ना सोना। छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। जय जवान, जय किसान। भाइयों और बहनों, आप सभी लोग लाइव को लाइक सब्सक्राइब करो, लाइक और सब्सक्राइब। जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब कर जाओ। जम से बोल, नहीं सुनाई देने। जम से बोल। और जम से। और लाइक सब्सक्राइब करो ना, इसे रुक के कमेंट था। आज सुबह में लाइव नहीं आ रही, अभी आ, जल्दी जल्दी जुड़ो। दादी क्या सब्जी बना रहे हैं भाई? नहीं पता। दीदी का हाथ दादी लिखा है। चिरही लिखा है। कोई दीदी बोले च नहीं आज तक। दादी क्या, दादी पता नहीं कहाँ होही ते। और बना के नहीं खाए भाई, बना के देर लगते होगा। नहीं खाए बना के। एक दिन लेनी मिली, इसका ऊपर डोरा धर के हम लोग घर आके खा। एक दिन मछली साग बनी, एक दिन कुछ नहीं बनी। हाँ, रोज दे देती। लखन लाल, जय श्री राम। वो दिन कहा रहिस, कल आ रहिस ना, तो बोलत रहिस ना, कुलेश्वर बाग, हेलो। बड़ा कन बना रहे हो तो दे देते हम। फेंके हो। कितना दीदी, मैं विनायक तिवारी, मिस्टर तिवारी। हाँ, वो याद आ गई। भावेश, हेलो भाई। लाइक करत जाओ, लाइक सब्सक्राइब बाकी झन। लखन लाल, बने बने, हाँ, बने बने भाई, अपन कैसे हो बताओ। ये इतवार को यही आने वाला। कब लाए जी हो? अपने यही फोन कर। और मनीष मन पोला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई बहन, सभी लोगों को। हाँ, धन्यवाद आप मन ला। बोला? एकदम ना, तुमन ना। बस हो गया। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, 30 झन देखा कर। और पता नहीं सरसों तो कम जरी ना, जड़ी बूटी चुरो ले, 3-4 दिन बाद पीते थे। बाद में बाहर के पीते थे। उबाल ना, उबाल ना पीहूँ। काली सुबह पी। सुबह उबाल दो। नहीं उबाल तो उबाल दो। ठीक। और चना वो लाइक सब्सक्राइब करो। सृष्टि है, पहचान गई मैं अपन। लोग मैं दे दो, बड़ा कंफ्यूज हूँ, तो आप रोज खाते जाना। ठीक, लाइक सब्सक्राइब करो, शेयर भी करो। सृष्टि आप मन अभी आओ, लाइक करो। पता है काजल लगा रहे हो ताकि मन एकदम ना दिखत नहीं, खुलत नहीं, ऐसे लगा। ग्लूकोज ला घोल के पी रे टूरी, मरियल टाइप दिखत हे। बस। नहीं, मम्मा, जाबे। तुम जाबे, झूला झूला जा। जाबे, जाबे। आप पहचान गए क्या मुझे? हाँ, मैं अभी जस्ट बोले ना, मैं पहचान गई वैसे करके। चल, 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 चल। लाइक करो, आप मन अभी आए हो, लाइक नहीं करो, लाइक करो। खैरागढ़। दिनेश निषाद, हेलो। कैसे हो भाई, बताओ। काम करत हो, कमल प्रसाद। लाइक कर जाओ दिनेश भाई, लाइक करो। मोमोज नहीं मिलेगा। कल जाएंगे, कल खाने जाएंगे। ठीक, नहीं खाएगी कल। सुबह लाइव नहीं आए थे क्या? नहीं आ रही हूँ भाई, लाइक करो आप मन, लाइक। आज सुबह लाइव नहीं आ रही हूँ। और लाइव वीडियो लाइक करत जाओ। नौ झन के लाइक बतात हे, सृष्टि बोले लाइक करे ला, तो लाइक नहीं करिस हे। दिनेश भाई बोले लाइक करे, लाइक नहीं करिस हे। एसके भाई आप मन ला बोलत हों, आप मन लाइक करो। का चीज? कौन? सीमा। हाँ, वो तो थी, बताई थी तेरे को तो, बताई थी पागल, वो वाला क्या पशुपति वाला व्रत की। काम नहीं करत, एक महीना से, 4 महीने से। अमर सीजी ब्लॉग, राधे राधे भाई, बहुत दिन बाद आया हो लाइव में। कौन से नगर में? कौन से नगर, नहीं बता सकूँ मैं। मोमोज मेरे लिए भी। मोमोज लाडो खाहूँ बोलत हे। मोमोज के ना पैकेट रखाय ना घर में, तो ओकर वजह से देख के मोमोज कहत हे। बाकी मन मुसलमानी जैसे लगत हे। झूला झुलाने ले जाएगी। बताओ, लाइक करत जाओ, लाइक, सब्सक्राइब। इसी यहीं पे खिलाते हैं। ले जाना ही नहीं उसको झूला झुलाने। निधि को जान गई ना? हाँ। लाइक करो, सब्सक्राइब करो। अमर सीजी ब्लॉग, कहाँ से हस भाई? कौन गाँव के? लाडो भांजी प्रणाम। लाडो अब चल दिस हे, जूता पहनत रहिस वहाँ पे बैठ के, वही बात करत हे। लाडो तो चल दिस। अब पता नहीं के बजे हे। अब ना लाइव में ज़्यादा झन जुड़त नहीं, पता नहीं मोर ना मोबाइल में कुछ अपडेट आइस, अपडेट करे हों ऐप में, ये यूट्यूब में और वाईटी में, तो ना ओकर बाद ना अपडेट करे हों ना, और कुछ नए नए फंक्शन आइस ना तो क्लिक कर देंव ना, तब से ना व्यू नहीं जात हे वीडियो मन भी। शॉर्ट वीडियो मन ला तो देखे हों कि कैसे व्यू जात हे, हे भगवान, जितना तो नया रहिस तब नहीं जात हे, कस लगत हे। रुपेश ठाकुर, प्रेम सिंह, हेलो भाई रुपेश ठाकुर। अपन अउ आए रहो लाइव में, जब 2500 सब्सक्राइबर रहिस हे। दुर्गा साहू, हेलो, का करत हो? लाइक करो, दुर्गा साहू अभी आए हो, लाइक करो। 7:30 हो गिस। मैं सुनो कि दुर्ग भिलाई में शाम के टाइम अच्छा बारिश होय हे, सही हरे का? हमर तरफ होवत रहिस, चालू होइस हे, फिर बंद हो गिस हे। दुर्गा साहू, कुछ नहीं, लाइक कर जाओ जितना नया। तो मुकेश सोनकर, हेलो भाई। ताराचंद, हेलो ताराचंद, अउ बताओ कैसे हो? ताराचंद भाई बताओ। नेट नहीं चलत, देखो अब चलिस। दीदी क्या कर रही हो? कुछ नहीं, बैठे हूँ ऐसे ही बात करे बर लाइव में, लेकिन लाइव में कोई आत नहीं। हो जी ज्ञानी पापा, का हो भाई? अच्छा हूँ बहन, कहा जी। आओ, लाइक कर जाओ ताराचंद भाई, अपन लाइक नहीं करे, लाइक करो। का करत हस मोर बहिनी? दमांद खोजा का? भाई हो, फौजी ज्ञानी बाबा, अपन मत खोजो, ठीक? मोर माँ पापा, मोर भाई मन हे काफी। बटन नहीं दिखत हे लाइक वाले। बटन नहीं दिखत हे लाइक वाले। भाई, लाइक वाले बटन ना कभी कभार दिखथे, कभी नहीं दिखे। तो ना लाइव वीडियो चलत ना, डबल क्लिक करू ना तो लाइक हो जी अपने आप। डबल क्लिक करके देखो, फिर लाइक बताही, और लाइक भी हो जी, पता है। जमाई आथे दुर्गा साहू, क्या सब्जी? कढ़ी बना हूँ, आमा खुला टमाटर। नहीं होथे, डबल क्लिक करो भाई। हो गिस ना क्लिक, हो जाथे। होइस कि नहीं होइस, ताराचंद भाई बताओ। आज दादी नहीं आई ना? खुद बनाती हो? मैं ही बनाती हूँ खाना। 15 लाइक बताइस। लाइक कर जाओ, सब्सक्राइब करो जितना नया तो। उमर लाल, कौन सी क्लास में हो आप? भाई, मैं पढ़ाई कंप्लीट हो गई। हेलो। आप इंस्टाग्राम चलाते हो? कमल प्रसाद साहू, हाँ भाई, मैं चलाता हूँ इंस्टाग्राम। इंस्टाग्राम के लिंक यूट्यूब में डाले, तो आप मन जाके देख लू इंस्टाग्राम ला घलो। लाइक कर जाओ, लाइक सब्सक्राइब। मल्लाल भाई अपन नया हो सर। और आगे हो लाइव, एक ही बार आए रहो। फौजी ज्ञानी बाबा, जरा लड़की का भिलाई में एड्रेस खोजो। जरा इस लड़की का भिलाई में एड्रेस खोजो। हाँ भाई, वो चले गए लाइव से। क्या नाम से? मुस्कान निषाद नाम से चलाता हूँ। और ये रहे इंस्टाग्राम के लिंक। इंस्टाग्राम ज़्यादा यूज नहीं करता हूँ। रितेश यादव लाइक डन कहाथे। भाई आगे हुआ। वेट कर रहा हूँ आप मन के। सीताराम इतना सारा लिखे हो, सीताराम भाई, रितेश यादव भाई, का करत हो भाई? देखो मिली इंस्टाग्राम के लिंक, यूट्यूब में डाले हूँ। पप्पू भाई, हेलो, स्वागत है भाई अपन के। संजना दी, नमस्ते, नमस्ते कहाथे। विनीत भाई ला टाइम आउट करे हूँ, फिर से लाइव में आ गए। भाई, आप मन लाइव में मत रहो, आप मन ला तो सीधा हटा ही देना चाहिए। ठीक। अब आईडी नहीं मिलत। They don't block. Sweet Tech Hero भाई, अपन ला ब्लॉक करे जरूर लगी। शुरू में कमेंट कर, तब सराहन तो मूर्ख है, एक घाव में नहीं समझे, तब बाद में समझे, ऐसे बोलना तीन चार घाव से ज़्यादा हो गए, तो आप मन ला सॉरी, बट ब्लॉक करना पड़ी मोला, तो ठीक, मैं आप मन ला ब्लॉक कर। रितेश भाई, का करत हो? आज क्या सब्जी खाएगी बहन? कढ़ी बनाओ, कढ़ी। आप मन रुको 1 मिनट लाइव में, मैं आत हूँ। बस अभी घर जात हूँ बहन। हाँ, महेश निषाद, हेलो भाई। दुकान बंद करके, हाँ। कल आप मन लाइव में आहूँ बोले भाई रितेश, और लाइव में कितना आधा घंटा हो गइस, नहीं आहूँ, लाइव ला ऑफ कर ले। मुर्गा खाते का? हाँ भाई, खाथन, नॉनवेज वाले भी आना भाई। लाइक करो, लाइक, कमेंट और सब्सक्राइब तीनों करो संगवारी हो। आज मोला नींद नहीं लगथे। लाइव को लाइक करो गाइस, सभी लोग। हाँ, ऐश्वर्या, क्या कर रहे हो? कुछ नहीं, बैठे हूँ। अपन क्या करत हो, बताओ। कल आप मन लाइव में आए रहे हो। जी, एक बात बताओ। बता, पूछो, का बोलना है? खाना पीना हो गया सिस्टर? नहीं भाई, खाना पीना नहीं हुआ, बना के बैठे हैं, अब खाबो आराम से। ये स्कूटी लेगे कि रखाय बाहर? अरे। किसका गाड़ी बजा? बताओ, लाइक सब्सक्राइब करो। का सब्जी खाया तुमने? नहीं खान भाई, खाबो, टाइम है अभी। कहाँ है चंद्र प्रकाश भैया? आज पता नहीं चंद्र प्रकाश भैया कहाँ है। ऐश्वर्या, आप मन कमेंट करे हो, चलो आप मन के बात ला सुन के, मतलब बोल के, कमेंट ला पढ़ के ना हंसी तो ऐसे। इंसान के पास 4 दिन की जिंदगी होती है, पर मैं 12 साल की हूँ, मैं अमर हो गई कहाथे। हाँ, अपन तो अमर हो गए, हमन भी ज्यादा अमर हो गए। अखिलेश, thank you भाई, अखिलेश मानिकपुरी। ठीक। और अखिलेश भाई, आप मन गलत कमेंट करे हो कल, तो ठीक समझ जाओ। आप मन घर तीजा माने बर आगे कि नहीं सिस्टर? भाई मोर यहाँ मोर बहन तीजा माने ला आ चुके हे, राखी के पहले आए रहिसे तीजा माने ला। दोनों राखी तीजा सब मान के जाथे और ओकर बाद ना पता नहीं कब आही ओहा, दिवाली में शायद आही, तो फिर अगले साल ऐसे वाले हे। तो अभी तो आगे तीजा माने ला और मोर मम्मी जाए नहीं और जाथे तो एक के दिन में जाथे, शाम को जाथे, अगला दिन आ जाथे, ऐसे वाले होथे। आज ज्यादा नहीं आवत हे लाइव में। हाँ, के दिन हो गए लाइव में आते ही नहीं ज्यादा झन, पता नहीं का हो गए। लाइक करो, लाइक सब्सक्राइब कर जाओ जल्दी जल्दी। लाडो भांची कहाँ है? लाडो भांची झूला झूले ल गिस का दीदी? पता नहीं। ओकर नानी ले गे हे, वो झूला झूले ले गे, कहाँ ले गे पता नहीं। प्रिया साहू, हेलो, welcome हे। आप मन हाय बस बोलथो और कुछ कमेंट नहीं करो। कल भी आप मन हाय बोले ना, तो आप मन से पूछत रहो, आप मन लाइव से चले गए। कहाँ से हो बताओ प्रिया साहू? शायद आप मन मोर सब्सक्राइब करे हो तभी ना आप मन ना मोर लाइव में ना कई बार हो गया आप, लेकिन मैं पूछता हूँ ना तो आप मन लाइव से हट जा रहे हो। बताओ कौन से गांव से हो? बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। दीपक राठौर, रोज लाइव क्यों आती हो भाई? आप मन लाइव में बने रहो, आप मन ला पता चले कि लाइव काबर आथे। लाइव को लाइक करो गाइस सभी लोग, पता नहीं लाइक नहीं करते। लाइक सब्सक्राइब करो ना। और भूख घलो लगे। दीदी, तो भूख लागत? भूख लागत? भूख लागत हे? अब मोर बहिनी कैसे कहाथे, कढ़ी ला मस्त बनाबे एकदम ना, मीठा लीम पत्ती ला हन फिलहाल है। अरे, मीठा लीम पत्ती मांगत रहे संगवारी हो, देखे हन त, लेकिन वो पर्सन घर में नहीं रहिसे, तो ओला तोड़त रहो, लेकिन कभू चोरी नहीं करे, मोर हाथ गोड़ कांपत रहिस, त तर से तीरे को त खाली एक दो ठो बस खींचा। संगवारी हो, ये तो, ये बोलत रहिसे, नहीं मिलत हे, नहीं दिखत हे, का करूँ मैं, जात हूँ, तोड़ के लाहूँ, दिखत नहीं घर वाले मन त, लेकिन घर वाले लान दे और पूछबे तब तोड़बे, ऐसे आबे च नहीं कहिस घर वाले, वो तोड़ के ला लिसे, पता है इतना ना। कैसे तोड़े हो? पूरा एक दो ठो नहीं तोड़े हो, वो पत्ता पत्ता, एक ठो पत्ता, दो ठो पत्ता, चार पांच पत्ता बस ऐसे, और छोटे छोटे बस पूरा, मतलब एक ठो लरी में पत्ता पत्ता मन रहते ना, वैसे टाइप के नहीं तोड़े हो, डर के मारे कभी तोड़े नहीं होता। काम करना। अरे, कल सौ गाड़ी से ना बाहर। खाना बना रहे बहन? हाँ, और रितेश भाई बना रहे हो। आप कहाँ से हो? दीपक भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। पहले बता कहाँ से हर भिलाई में? नितिन भाई नहीं बता सकते। रितेश भाई, कौन ला ये करे है? SK time out. हाँ, SK भाई टाइम आउट। नितिन देवांगन, ते कहाँ से हस भाई, बता। ये का बोलथे रितेश भाई, आप मन ना रितेश भाई, अपन ना, ए ना नितिन देवांगन के आईडी क्लिक करो और का बोलथे ना, चैनल एक्टिविटी में जाओ, ओकर बाद ना, ओकर पहली जितना बार लाइव आए ना, का कमेंट करे, वो पढ़ू। ओकर बाद आप मन ला ये ब्लॉक करे के मन लगे ना, तो ब्लॉक कर दू, टाइम आउट कर दू, जो भी मन रही ना, आप मन कर दू। प्रिया साहू रायपुर से कहाथव। हाँ बहन, कहाथव। देख लो भाई, नितिन देवांगन ला अपन ला मैं बोल दूँ, ओकर चैनल एक्टिविटी में जाओ, फिर ओकर जितना कमेंट है दिखा दी। ज्योति शर्मा, हेलो, कल भी आए रहे लाइव में, कंटिन्यू आथो आप मन। उत्तम बंजारे, आप कौन गांव से हो नोनी? मैं भिलाई से भाई, दुर्ग जिला से। आप मन कहाँ से हो? कौन गांव से हो आप मन? नया हो भाई, लाइक सब्सक्राइब कर दो। गांव के नाम बताओ। ज्योति शर्मा, का करत हो आप मन? कुछ नहीं दी। लाइव को लाइक करो गाइस सभी। तोला मिस करत रहे हूँ दी कहाथव। आज मैं लाइव नहीं आ रही हूँ सुबह। रितेश भाई, नितिन देवांगन आप मन के ऊपर सौंपे रहो। नितिन देवांगन ला का होइस बताओ, ब्लॉक करे हो कि टाइम आउट करे हो? संपत चौहान, का उम्र हे तोर नोनी? उम्र नहीं बता सकूँ। महेश निषाद, मोर गाँव गुंडा टेकरी हरे। कौन से जिला पड़थे भाई मुकेश, महेश, महेश निषाद, कौन से जिला हरे हा? तो पहली बार सुनत हूँ। अलीशा खान, कहाँ से हो आप मन? दो बार आए हो लाइव में, बस बताओ कहाँ से हो? एक राम निषाद, तोर करा कुछ काम धाम नहीं है का? भाई, ते तो निषाद हो के, ते निषाद बोलथा, तोर का जवाब दे? कौन गाँव के हस एला बस बता दे। और जब जब लाइव आथस ना, तोला मोर से यही दिक्कत है, तोर पास और कुछ काम धाम नहीं का, लाइव में बैठे रहथस, बस यही दिक्कत है। जितना बार लाइव आए ना, सब बार लाइव में ना यही बोले हमरा, यही कमेंट आए। तो कुछ नहीं बोलना चाहूँ। रितेश यादव टाइम आउट करके, हाँ ठीक है। और जितना कमेंट आत ना, वो आप मन देखो, रितेश भाई मैं तो जवाब दे दो। महेश रायपुर से, अच्छा कमेंट अच्छा से करो गाइस, या जा सकते हो लाइव से। नहीं जाए मन बेशरम ही जो ना टीकम राम टेकराम तो निषाद होके तो कलंक हे, फोकटे निषाद में जन्म ले। मोर गाँव दुधावा, बेमेतरा, बेमेतरा से देखथे। भिलाई के हरम, वाह, भिलाई के हस। लव कौशिक, हेलो भाई, क्या कर रहे हो? मैं कुछ नहीं, बैठी हूँ। खाना हो गया दी? नहीं होय ज्योति, खाना बना हूँ, करत बैठी हूँ लाइव में। बना रहे हूँ खाना, लेकिन लाइट गोल हो गई तो फिर लाइव नहीं आ सकत रहूँ। लोकनाथ हाय जी कहत है। लक्ष्मण यादव, राम राम भाई, कैसे हो आप? मैं ठीक हूँ। ज्योति शर्मा, मोला भी बोलत हस कती जाए बर। ज्योति शर्मा, आप मन ला नहीं बोलत हूँ, मैं कोन मन ला बोलत हूँ? जो नेगेटिव कमेंट करत ना, वही मन ला बोलत हूँ। तो आप मन नेगेटिव कमेंट नहीं करत हो, तो आप मन ला नहीं बोलत हूँ। और मैं तो बोलत हूँ तो सीधा नाम लेके ही बोलत हूँ, तो अभी भी नाम लेके ही बोले हूँ, टेकराम निषाद। क्या बात है, भारी अच्छा बोलत हस जी। का अच्छा बोलत हूँ भाई, जैसे कमेंट आथे वैसे तो बोलत हूँ। नहीं ज्योति, आपको नहीं बोल रहे हैं। दीपक कुमार, हेलो। टिकराम, तोर दाई ला जाके बोल रही। महामूर्ख है टिकराम निषाद, इतना नहीं सोचे कि मोर भी माँ है, बहन है करके। सीजी बात, अच्छा। का साग हरे? का साग? कढ़ी बनाओ, आमा खुला अउ टमाटर। बार बार कोई पूछना है तो कंफ्यूजन हो जाथे, पता है। लाइक करो, लाइक सब्सक्राइब बाकी झन। ज्योति, अपन के घर का सब्जी बने हे बताओ। अंजलि फैन ब्लॉग्स, हेलो। रिशु CG blog, hello. Live में फर्स्ट बार आत हो आप मन। रिशु CG blog, हाय। दीक्षा दी, अब आने दो, फिर इनकी स्वागत करेगी अच्छी तरीके से। दीक्षा बहन पता नहीं का करत हे, कल भी लाइव में नहीं आ रही थी। कहाँ से हो आप? रिशु CG blog, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन कहाँ से हो? ज्योति शर्मा, टमाटर चटनी, वाओ, कितना दिन हो गया मन खाया नहीं है। चंदखुरी फ्रॉम माता कौशल्या मंदिर के नाम तो सुनी हो। माता कौशल्या मंदिर सुने हो, चंदखुरी। ठीक है भाई, जय श्री राम भाई, राजनांदगांव से। अच्छा, दोस्तों, अपन राजनांदगांव से। गिरधर यादव भाई, अपन ला मैं पहले से भी बोल चुकी हूँ कि मोर बहन बोलो, नोनी बोलो, छोटी बोलो, कुछ भी बोलो, नाम ले मोर मुस्कान, नाम मुस्कान भी बोल दे, कोई दिक्कत नहीं, लेकिन भाभी मत बोलो। आओ फिर कभी घूमने, कभी राजनांदगांव। राजनांदगांव जाए के तो मौका नहीं मिलत हे, हो सकथे तो पताल भर भी अगर जाए के मौका मिले तो मिले, लेकिन और ऐसे तो मौका नहीं मिलत हे। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। कुमार, हेलो मुस्कान जी का, हेलो भाई कुमार। रोहित यादव, कैसे है? मैं बढ़िया हूँ। खाना हो गई सिस्टर? हाँ भाई, खाना हो गई। 7 बजे, 8 बजे भी कौन खाना खाही बताओ। अब मोला पता है ना, मोर लाइव में देखथो कि के बजे खाथो, 9:30, 10 बजे तो मोला खाना खा। सब्जी पूछो, का सब्जी बनाओ, खाना खाए वाले तो आप मोला पता है कि मैं अभी खाना नहीं खाऊँ। खाना खाए के बोलथो, मोर भूख भी लगत हे, लेकिन अभी नहीं खाऊँ। कैसे हस? मैं बढ़िया हूँ भाई। और गाँव रायपुर जिला में है बहन। अच्छा, क्या सब्जी बनाई हूँ? कढ़ी बना हूँ, आमा फूला में और टमाटर में। मतलब टमाटर वाले पापा ना खट्टा नहीं खाए ना, तो ओकर लिए टमाटर वाले करेंव, ओकर बाद ना पहले निकालेंव, ओकर बाद फिर आमा फूला ला ना मिक्स करके ऊपर। कातरो जाना है, आप वहाँ गई हो कुंवारी माता का दरबार? कातरो ना उतई के पास है और मैं गे नहीं हूँ, पास में, लेकिन मैं गे नहीं हूँ, ये बता दो। मोर मम्मी मन गे रहिस हे, लेकिन इस बार मैं नहीं गे हूँ। और ओकर पास ही नहीं गे रहिस हे, माता के पास नहीं गे रहिस हे, कहीं और काम से गे रहिस हे, वहीं कातरो, लेकिन इस बार उतना पता नहीं रहिस हे। तोर का नाम है सिस्टर? मुस्कान निषाद। फन्नी भाई हेलो। रोहित यादव, उन देने का हाओ। गिरौदपुरी घूमे हो का? नहीं घूमे हो। बादल रॉय हेलो, जय जोहार। लोकनाथ भाई हेलो, कैसे हस? फन्नी भाई मैं ठीक हूँ, बढ़िया हूँ, मस्त। का सब्जी सिस्टर? बताए हूँ भाई, अभी कढ़ी बनाए रहूँ, बनाए हूँ मतलब आमा खुला और टमाटर। मुस्कान, तोर नंबर देना। सॉरी भाई, नंबर नहीं मिल सके, मोर मम्मी अलाउड नहीं करे मोला ये सब। कहाँ से होकर जाना पड़ता है कुंवारी माता के पास? कुंवारी माता के पास मोला उतना पता नहीं है, मैं खुद नहीं देखे हूँ। उतई देखे हूँ, उतई। और कतरो जाए वाले रोड पता है मोला, लेकिन मैं कभी नहीं गई हूँ कि वही डाले जाथे कि कहाँ है, मोला कंफर्म नहीं पता। काबर कुमार भाई, कोई भी अपन नंबर कैसे दे दी भाई, मैं अलाउड नहीं करे, मोर मम्मी मन हा नंबर देला, तो सॉरी, इम्पॉसिबल है नंबर दे पाना। मम्मी ला बता देना। मोर मम्मी ला बताऊँ ना, तो मोर मम्मी ना यहाँ लाइव में बैठे रही ना, मुंह में ही बोलती, नंबर नहीं मिल सकता। मोर भी भाई, मैं ऐसे अपन नंबर मैं दे नहीं सकूँ मैं कोई भी ला। और मम्मी हाँ भी बोलती ना, तब भी से मैं सोचूँ अपन नंबर देना। महू ला देबे सिस्टर सब्जी। हाँ भाई, लेके दे। तीजा के उपास कौन कौन रहिथे पति देव मन? पता नहीं कौन उपास रहथे यहाँ पे, कौन शादीशुदा है देखत, पता नहीं अभी। दीदी वो बहुत सुघर दिखत हस वो। सुभाष भाई, thank you. कौन सी क्लास में हस वो नोनी? मोर पढ़ाई कंप्लीट हो गई। छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। हाँ, पैसा है क्या? नहीं है भाई, छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया छे। का सके में लाडो का करत हे दीदी? लाडो शायद ना अभी बाहर में आवाज ऐसे ही से बैठा, आवाज भी वही पता नहीं। निकी साहू, हेलो। लाडो आई ना? कौन रोए? लाडो आई है, जा रहे ऊपर खिलाई, चना को खिंचाऊंगी जा रही। लोकनाथ नागवंशी, बोलना जी चिन्हे कि नहीं? हाँ भाई चिन्हे। भुला कैसे जहाँ बतावा, नहीं भुलाए सका। नाम ला देख के बता, हाँ चिन्ह डर तो नाम ला। कहाँ से हरो दीदी? ललिता साहू, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन कहाँ से बताओ? ओके CGL Gujarat. हाँ? GL। तो खाना खा ले सिस्टर, टाइम नहीं हो भाई। अगर जल्दी खा लो ना तो आधा रात को भूख लगथे, तो सब ला देख के खाए लगथे मतलब। बाकी जन सब्सक्राइब करो, मोर खाना पीना तो होते रहथे। महू दुर्ग जिला से हरूँ। दुर्ग जिला में कौन गांव से हो बताओ कि दुर्ग ही के हरूँ। क्या तुम हमें लेकर जा सकते हो माता रानी दरबार में? लक्ष्मण भाई, मैं खुद ही नहीं देखे हूँ, बस मोर बताए उतई में ए रोड से, मतलब है ना, एक ठो ए रोड से जाथे ऐसे करके, लेकिन मोला खुद ला नहीं पता कि कहाँ से कैसे, I don't know. घर में तुमन कितना फैमिली? हाँ, फैमिली व्लॉग में देखो भाई। ला, आ राजा। ए मम्मा, इसको कचरा पर फेंक देना वो। यहाँ देखिए, सारंगढ़ से एक झन देखत हे बिलाईगढ़। सारंगढ़ से बिलाईगढ़, सारंगढ़ बिलाईगढ़ की चंद्रपुर का देखो। चंद्रपुर वाले देखत हस कि कहाँ ले देखत हस भाई? जीपे भाई, पता नहीं। ते खाना बनाथस? जी हाँ, मैं खाना बनाती हूँ। खपरी रसमड़ा अंजोरा करके एक झन देखत हे खपरी, खपरी काय, खपरी दुर्ग जिला आथे का? दुर्ग रसमड़ा ना मम्मी, रसमड़ा डेविड बन के भाई। वो खाना नहीं खाथे लाडो। हाँ, मैं श्री मुरुमुंडा के हूँ सिस्टर। अच्छा, लाडो खाना नहीं खाथे, रोवत। बता भाई, चंद्रपुर वाले बिलाईगढ़ कि सारंगढ़ वाले, मोला तो समझ नहीं आते। मैं यहाँ ये वाले देखे ना दीदी, चंद्रपुर, वही वाले बिलाईगढ़ हरे ना, जो बाजू में गाँव चंद्रपुर है। रायगढ़ तब साथे वाले हरे ना। वो नहीं पता। खिलेश्वर भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। गेम एक्सप्लेन भाई, हेलो। मानो तो माता पिता, ना मानो तो पत्थर हाव। आप मन जानथो का दीदी हमर गाँव ला? रसमड़ा वही हरे ना, योगी जोगे हे। हाँ, मैं सुने हों, मतलब कोई गे हे यहाँ से, भिलाई से, मतलब वहीं शादी होके वहाँ गे हे रसमड़ा में, तो और गे नहीं हों मैं वहाँ, लेकिन वो गे हे त बस सुने रहे हों कि हाँ, यही मोर ससुराल हरे, ऐसे बोले रहिसे। मोमोज बहुत खाथे लाडो भाई, बहुत ज्यादा मोमोज खाथे, पकोड़ा। और खांसी आत ना तो ऐसे ऐसे ठोकाथे अपन गाल ला। तै का बनाए रहे? कढ़ी। लाडो कढ़ी खाथे ना? लाडो कढ़ी खाथस? चंदरपुर वाला हरद कहाथे। चंदरपुर जो सारंगढ़ तरफ से आथे और चंदरपुर के जस्ट का बोलथे यार, 2-3 किलोमीटर पहले पड़थे शायद बिलाईगढ़, वही वाले हरे का। चिकन बनात हों, कोन कोन खाही? कोन कोन खाही? हाथ उठाओ, कहा चिकन खाओ। भेजे खाबो। भेजो तहान खाबो कहाथे ममा, हाँ भेज दे यार। मैं महासमुंद से हूँ सगा कहाथे। हाँ, welcome है भाई, हमर सगा। लाइक सब्सक्राइब कर जाओ। का सब्जी हरे देबे सिस्टर कहाथे। सब्जी मांगत हे लाडो, सब्जी मांगत हे, का करबो, देबो? सब्जी देगी कि नहीं देगी? हाँ बोल। यस या नो? यस। यस। चंदरपुर जांजगीर चांपा जिला पड़थे, मोर जिला सारंगढ़ बिलाईगढ़ हरे। भाई मोला, ये मोर बहन जानी, मोर बहन चंदरपुर के हरे भाई। अब वो जान के कहाथे, मैं हा नहीं जानो, मैं तो भिलाई वाले हूँ। वीरेंद्र साहू, हेलो भाई। कढ़ी भजिया वाले हरे का बहन? नो हरे। झारा में जो गार के बनाथे ना, इसे मैगी कढ़ी बोलथे ओला। कोन मोर चाचा के लड़का ना मैगी कढ़ी बोलथे, तो वैसे वाला बनाया है। खेमू बोलथे, पता है, मैगी कढ़ी है, दे ऐसे करके। बहुत दिन बाद लाइव आए हस बहन। रोज लाइव आथों भाई, आप मन लाइव नहीं आओ, पता है। लोकनाथ, क्या जी स्किप कर देती हो? कहाँ स्किप करे भाई, सबके कमेंट ला पढ़त हों। हाँ, वही वाली, चंदरपुर वाली। मैं सारंगढ़ चल दे हूँ भाई। अभी तो गाड़ी लाया है ना, उसी में। झारा वाला समझ गया कहा, समझ गई रितेश भाई, बहुत जल्दी समझे भाई आप। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। चल जा तो हुआ, कहाँ स्किप करे भाई, सबके कमेंट ला तो पढ़े हूँ। तै का बनाए रहे बोले, वो तो बोले छूँ। ते खाना बनाथस बोले तो वो बोले छूँ। और का कमेंट ला स्किप करे हूँ आप मन के, बताओ तो जरा। पूछे नहीं। और चिन्हेस कि नहीं चिन्हेस बोले, त मैं तो चिन्ह डरे हूँ बोले हूँ। बता, बेटा, इतना सब बोल तब ले आप मन ला झूठी लगे। चला। सुभाष कुमार, का हो गइस भाई, कमेंट डिलीट कर दो आप मन। हमन चिकन मछली नहीं खान। हाँ भाई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। मैं आरंग ब्लॉग में हरों बहन, आरंग ब्लॉग से हरों बहन, निषाद में भी हरों कहाथे। हाव मम्मी, देवदास मामा कॉल करत हे। देवदास मामा कॉल करत, मोर मोबाइल में कॉल करत, मैं कैसे उठा? ते लगा लेबे, ते लगा लेबे। मम्मी में करिस होही त नहीं उठाइस करके ओखर में। नहीं आए एक भी बार पागल। अब लाइव हटी ना तब फिर ओपन। ये तो ते अपन में लगा लेबे। नहीं, तोर में लगा, तोर में लगा देबे। अब मैं लाइव चला तो कैसे फोन अभी नहीं। बाद में ना तैयार। सादा सब्जी खाथन का खाओ। जय सतनाम दीदी कहा, जय सतनाम भाई। सारंगढ़ हम लोग का पड़ोसी है, कहा था। कितने टाइम तक लाइव रहती हो? पता नहीं भाई, टाइम हो जाथे, कोई भी टाइम नहीं। 1 घंटा, आधा घंटा कंफर्म रहथे, 1 घंटा होने वाला है। महासमुंद आबे बहन, नेवता हे कहाथे, हाव। आहूँ। लिखिस, अच्छा रील बनाते हो, thank you. Aunty जी नमस्ते कहाथे, नमस्ते कहाथे। आवाज लेटे हे ना, त आवाज नहीं निकलत भाई। नमस्ते बोलिस, आप मन के जवाब ल दिस। चल खाना खाऊं सिस्टर लिखत रहिस, वो आधा ही शब्द लिखिस भाई। वाह, सोनी पाल, हेलो। आपका इंस्टाग्राम आईडी बताइए। इंस्टाग्राम के आईडी ना यूट्यूब में डले, ऊपर इंस्टाग्राम के लिंक हा, तो आप मन इंस्टाग्राम के लिंक ला ना यूट्यूब से देख लो और फिर वहाँ फॉलो कर लो। का करत हस दीदी? कुछ नहीं, बैठे हूँ, बात होती। कहाँ से बोल रहे हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। सोम प्रकाश केवट, मैं भी निषाद हूँ, आप कहाँ से हो? भाई मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन निषाद हो नहीं हो बोलते ना, तब भी इसमें जान जाते हो, केवट लिखा है ना तो जान जाते हो। अरे यार, केवट ला भाई भाई। आप मन कहाँ से हो? सोम प्रकाश। हाँ, सुन रहे बहन, आंटी की आवाज लगा, माँ मन की आवाज चले। सोनी पाल, ठीक हो आप मन? बढ़िया हो, मस्त। कमेंट के ऊपर अच्छा रहथे, पता है, अच्छा कमेंट करथे ना तो अच्छा ही लगे इंसान हो, और बुरा कमेंट करथे तो ओकर भी जवाब दे बर रहथे ना मना। तो बोलना के बजे तक लाइव रहिबे? लोकनाथ भाई, लाइव के टाइमिंग पता नहीं के बजे ऑफ करहूँ, 1 घंटा कंफर्म है लाइव रहना, और 1 घंटा हो गया, अभी 2 मिनट बचे 1 घंटा होए बर, फिर देखथन कितना बजे तक लाइव चलत रही। खाना खा लियो दीदी? नहीं खाऊँ खाना। कहाँ के है जी? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला के। दीदी आप क्या करती हो? मैं क्या करती हूँ? मैं व्लॉगिंग करती हूँ, घर के काम बूता। अपन कहाँ से हो? सोम प्रकाश भाई बताओ। रोकना था। ए मामसी, मामसी। चंद्र प्रकाश कश्यप, राम राम भाई। साड़ी पहन ले, साड़ी। ये ले, साड़ी पहन ले। मेरा कमेंट का कोई जवाब नहीं देता, सबके जवाब देता भाई। सोनी पाल, क्या सब्जी? कढ़ी बना हो, बड़ी आमा पुलाव टमाटर। राजेश कुमार मरकाम, हेलो, कैसे हो? कहाथे, मैं ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो? आज लाइव ऑफ करने का टाइम में आना पड़ा, कहा था, आओ। महासमुंद आबे त खल्लारी और चंडी माता, चंडी मंदिर, ऊंचापाली, बागबाहरा जाबे बहन। भाई मैं तीन घाव चल दे हूँ और दो बार ना मंदिर के दर्शन कर और तीसरा बार में ना दर्शन करे गे हन, लेकिन ना इतना टाइम लाडो परेशान करे तो वापिस आए हैं मंदिर में, मतलब दर्शन नहीं करे। महू तो रील बनाते हो क्या? नाम से, मुस्कान निषाद नाम से। इंस्टाग्राम आईडी है ना, यूट्यूब में डले तो देख लो। सोम प्रकाश बिलासपुर से, रानी बहन नहीं आए, बिलासपुर वाली आज। हाय मोर दीदी कहाथे, हाय भाई। खाथे आप पता नहीं। मुस्कान जी, आप यूट्यूब के अलावा और क्या क्या काम करती हैं? मम्मी, तेरे मोबाइल में कॉल आया था 8 बज के 5 मिनट, शायद ना मोबाइल बंद बताया होगा। उसी का है, हाँ। बोल रही हूँ ना मैं, मामा का ही है, इसलिए देखो खोल तो बात करेगी इसमें? बंद बताया? हाँ, बंद बताया होगा, नोटिफिकेशन अभी आया। ये स्विच ऑफ कर दी या फिर नेटवर्क से हाँ, नेटवर्क की वजह से बताया होगा। कॉल करेगी? कवरेज बताया। पकड़ अपना मोबाइल, यहाँ पे नहीं बात करना, ऊपर में जाना है तू। कौन करे? देवदास मामा। राम राम नितेश भाई। राजेश ठीक हूँ। लेकिन मोर में मैसेज बस तो आए, वो नहीं आए। वो कॉल किया था, तेरा मोबाइल बंद बताया होगा। वही बता रहे हैं मम्मा, वो कॉल किया तो तेरा मोबाइल सेंड किया था कश्यप भैया। ओ दे भाई कॉल करत हे। अलर्ट। सबके कॉल ना एकदम ना कंफ्यूज कर देथे, पता है। दीदी, आप अपने शादी में बुलाना जरूर। हाँ, ठीक है, सब ला इनवाइट करूँ मैं। मैं यहाँ खाना खाने जा रहा हूँ बहन। ठीक है भाई महेश, आओ लाइव में। राधे राधे बोलो। दीनदयाल निषाद, कुछ काम नहीं है का तो खाली लाइव रहता भाई? अपन के बहुत काम है, लाइव से जा सकते हो आप मन। आज कौन कौन आए थे दीदी लाइव में? अभी तो कोई नहीं आया है ज्यादा ज्यादा। और बताओ कश्यप भैया, लगा ले, लेकिन यहाँ पे नहीं बनता। क्या करते हो बहन? प्लीज भाई, मैं पढ़ाई और सिलाई, ब्लॉगिंग, घर के काम। क्या सब्जी बनाई हो? कढ़ी बना हूँ आमा खुला में। ईशा बेबी ब्लॉग, हेलो, खाना पीना हो गया? नहीं। क्या कर रहे हो? बना डालिस ना। खाली बोल देता। लाडो टेंगे टेंगे। हाँ, वो बन गया। टेंगे टेंगे कर दे तो लाडो। ईशा, क्या कर रही हो? कुछ नहीं, बैठे हैं। सेंड किया था कश्यप भैया। बता, तू खाई कि नहीं खाई, बता क्या? पढ़ाई में क्या करते हो? अभी तो फॉर्म नहीं भरे हूँ, लेकिन इस साल कंटिन्यू करहूँ। देख, मैं 12th पढ़े हूँ ना, ओकर बाद ना नर्सिंग के एग्जाम दिला हूँ, नर्सिंग के होइस ना, ओकर बाद ना वही, मतलब वो एक साल होइस ना, ओकर बाद ना दूसरा डीसीए के एग्जाम दिला हूँ, फिर एक साल गैप हो गइस, ओकर बाद फिर कंटिन्यू करहूँ अब इस साल से। मेरा प्रश्न का आंसर नहीं दिया आपने। बताओ भाई, का प्रश्न पूछो आप मन। रितेश भाई, आप कौन से काम करते हो? अच्छा, आप मन बोले ना मुस्कान जी, आप यूट्यूब के अलावा और क्या क्या काम करते हैं? मैं यहाँ पढ़ाई और घर के काम, सिलाई, ब्लॉगिंग सब। मम्मी, इसमें कॉल आ रहा है मामा का, कलर शॉप में। अच्छा, हाँ, क्या हुआ? हेलो। पापा के लिए रखी हूँ वहाँ पे प्लेट में। हेलो। देख, गिराना नहीं, फिर दोबारा बनाना तू फिर। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। अच्छा, तो देखिस होही हो ब्लॉग में मामा, वो नहीं जानत रहिस, तोला आए करके। ओ दे भाई कॉल कर। भाई फोन आथे। सावित्री बाई निशा, ते ह बिहाव कर। वाह, पैसा रहिता तो करबो। कॉल उठाना। जी, तुम्हारे क्या नाम है? मुस्कान निषाद। रियल नेम, फेक नेम, जो भी बोलो, यही नाम है। मैं यहाँ खाना खा डरूँ कहा थी। दादा, मैं खाना नहीं खा, मोर बहन खाना खात हो, देखो। बोलो। कैसे देखा? ऐसे घूर के देखा थी, पता है? आप लोग शिवरी नगर में ओम हार्डवेयर जानते हो? चंद्र प्रकाश भैया, पता नहीं। दीनदयाल, क्या सब्जी खा? क्या सब्जी खाए? पूर्णिमा पूछा थी। पूर्णिमा। खाए नहीं हन भाई, कढ़ी बना हो, टमाटर आमा खुला में। तोला माँ पूछत हे जी, कहाँ के नोनी कहत हे? भाई, आप मन के माँ ला प्रणाम बोल मोर डाहर ले। और बता दो, मैं भिलाई के हरव, दुर्ग जिला के। तोरन साहू, हेलो भाई। देखा ना, बड़े दिला में बोल रहे हो ना, मैं खाना नहीं खाऊँ, मोर बहन खाना खाते ऐसे करके, तो बड़े बड़े आँख करके देखत रहिसे। हाँ ना दीदी, मैं खाओ चिली कहा थे, मत खा, हमला का है। शिवरीनारायण से तीन चार किलोमीटर दूर है मेरा गांव। और चलो मैं लाइव ऑफ कर। पोपट होथे दोनों बहन, तमाशा करत हे ना, हमन जात हन खाना खाबो, मोला ना परेशान कर दी। देखत हे माँ, हाँ जी कहत हे। आज मोर बहुत हंसी आत हे। मोर बहनी खाना नहीं खाओ कहत हे, वो खाते जाती। दीदी कहाँ गेस हो? खाना नहीं खाओ के काबर खाए? पूछा थी। अउ तेल लगाबे तहन मोर बाल। देखथन संगवारी हो। हेलो, कैसे हो? मैं ठीक हूँ, ताराचंद। तोला हंसी नहीं आय, मोला हंसी आथे बहुत ज्यादा। दिखा तो बहन ला तू। खाना खाथे, नहीं दिखलाओ मोर फेर कदी। नहीं दिखलाना है ना? तेजान कहाथे, लेकिन मैं नहीं दिखला। पूरन सलाम, जय हिंद नोनी। लद्दाख से देखत हे भाई हर, लद्दाख। Welcome है भाई, जय हिंद। घर में सब कैसे हैं? सब बढ़िया है। शॉर्ट वीडियो पर देख लो। खाना खा लिए दी? पूछा था का खाओ? मोर दीदी खा के नहीं बोला गया। ते घूर के मत देखबे, तहन मैं जवाब दे दो। आय? अगर एती देखबे ना तो देख। कहाँ चल दिस? आय? कैसे कर? मैं लाइव ऑफ करूँ। कुछ बात नहीं, एकदम खुश होत ना, का बात है बोलत हे, बता। मोर बहिनी ना, मैं खाना नहीं खाऊँ, मोर बहन ह खावत हे, ओकर लिए खुश हो गई। का बोलिस आप मन के? खुशी रहा कि से मोर माँ ह कहत, खाओ। चलो, मैं लाइव ऑफ करत हूँ, जात हूँ मैं खाना खाऊँ, पापा आगे खाना खाइए यहीं पे, और टीवी चालू हो, तो लाइव ऑफ करत हूँ, ठीक, बाय बाय। कल सुबह 10:30 बजे, ठीक।